अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम जी। प्यारे भाई की हाल है जी ठीक ठाक, अल्लाह शुक्र है वीर जी। अज फिर मैं आपके भरा दे कोल आया। सब तो पहला तुसी आपका नाम दसो ते नाल आपदे इलाके दा एड्रैस दसो। मेरा नाम जी गुलाम मुर्तजा जी। जी सर। जसलानी मोड़ अड्डे ते बैठे वीर जी। जी जी। ननकाना साडा जिला भी ते 16 किलोमीटर दूर तो असीं ननकाने साहब तो बैठे हैं जी। अच्छा जे अगर बंदा शेपरे लाउंदा है तो फरोद वटों दा हुंदा है जी। फरोद वटों दे नाल वारबंड दे नाल ही जसलानी मोड़। ठीक हो गया भाई जान। हाँ जी। अच्छा मैं अज आपके भरा को पूछना चाहना। हाँ जी। झोटियाँ किन्नियां अज दे रहे जे? आज झोटियां दे रहे हैं जी 7 झोटियां फंडरा ने, वैसे तगड़ी क्रॉस नहीं हुई। अच्छा अच्छा। ते एक नाल संडा है जी। अच्छा 8वां ते 3 माशाल्लाह गबना ने विच जी। 3 गबना झोटियां ने। हाँ जी 11 टोटल झोटियां ने। 11 झोटियां ने, एक झोटा 10 झोटियां। ठीक हो गया। हाँ जी। अच्छा मैं अपने भरा को हुण ये भी हुण जानना चाहना, जिहड़ी तुसीं झोटी दिंदे जे, हाँ जी, उनका तकरीबन कितना वजन होंदा? बार बार ये भाई पूछ रहे हैं तो किन्ने दी होगी वजन जी? अंदाजे नाल 350 तो लाके 400 kg तक होंदा है। अच्छा अगू बंदे आप कलकुल मारना, आप बंदे सियाणे ने जी। नहीं सियाणे हुंदे। हाँ जी बार बार सियाणे आखना चाहिए, सियाणे हैं नहीं, कुछ है ने। बिल्कुल जी। कैलकुलेशन करना, कैलकुलेटर करना मुश्किल काम नहीं है, कोई मुश्किल नहीं है जी। 240 ਨੂੰ 350 ਜ਼ਰਬ ਦੇਣੀ ਹੈ। हाँ बिल्कुल ਜ਼ਰਬ ਦੇਣੀ ਤੇ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਬੰਦੇ, ਤੇ ਉਸੇ ਟਾਈਮ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਲੇਕਿਨ ਤੁਸੀਂ ਆਦੇ ਅੰਦਾਜ਼ੇ ਨਾਲ ਤਕਰੀਬਨ ਕਿੰਨੇ ਦੀ ਬਣ ਜਾਂਦੀ ਹੈ ਇਹ ਜੀ? ਗੱਬਣ ਕੇ ਦੂਸਰੀ ਜੀ। ਦੂਸਰੀ 90 95 ਲੱਖ ਦੇ ਲਾਗੇ ਬਾਗੇ ਬਣਦੀ, ਕੋਈ ਚੰਗੀਆਂ ਝੋਟੀਆਂ ਨੇ। ਚੰਗੀਆਂ ਝੋਟੀਆਂ 90 ਤੋਂ 95 ਲੱਖ ਤੱਕ ਬਣ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਜੀ। ਜਿਹੜੀ ਦੂਸਰੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਗੱਬਣ ਜੀ 1 ਲੱਖ 20 ਤੋਂ ਲਾਕੇ 1.5 ਤੱਕ ਵੀ ਬਣਦੀਆਂ ਨੇ, ਲੱਖ ਦੀ ਵੀ ਬਣ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ। ਇਹ ਵਜ਼ਨ ਦੇ ਹਿਸਾਬ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਕਿਹੜਾ ਵਜ਼ਨ ਬਹੁਤਾ ਹੋ ਗਿਆ ਤਾਂ ਪੈਸੇ ਬਹੁਤੇ ਬਣ ਗਏ ਜੀ, ਵਜ਼ਨ ਘੱਟ ਹੈ ਤਾਂ ਪੈਸੇ ਘੱਟ ਬਣ ਗਏ ਉਹ ਤਾਂ ਜਾਨਵਰ। ਅੱਛਾ ਇਹ ਜਿਹੜੀ ਆ ਖੀਰੀਆਂ ਤੇ ਦੋਂਦੀਆਂ ਚੌਗੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ, ਹਾਂਜੀ, ਇਹਨਾਂ ਬਾਰੇ ਜ਼ਰਾ ਦੱਸੋ। ਹਾਂ ਕਿੰਨੇ ਅਰਸੇ ਦੌਰਾਨ ਜਿਹੜੀ ਖੀਰੀ ਹੈ ਉਹ ਖੀਰੀ ਰਹਿੰਦੀ, ਜਿਹੜੀ ਦੋਂਦੀ ਹੈ ਦੋਂਦੀ ਚੌਗੀ ਛਿੱਗੀ ਤੱਕ ਕਿੰਨਾ ਤੱਕ ਪੜ ਜਾਂਦੀ? 2.5 ਸਾਲ ਦੀ ਦੋਂਦੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਆਣ ਕੇ। 2.5 ਸਾਲ ਦੀ ਉਮਰ ਵਿੱਚ ਦੋਂਦੀ ਹੋ ਜਾਂਦੀ? ਹਾਂਜੀ ਉਮਰ ਵਿੱਚ ਦੋਂਦੀ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਅੱਛਾ ਤੇ 2-3 ਮਹੀਨੇ ਬਾਅਦ ਚੌਗੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। 2-3 ਮਹੀਨਿਆਂ ਬਾਅਦ ਚੌਗੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਹਾਂਜੀ 2-3 ਮਹੀਨੇ ਬਾਅਦ ਛਿੱਗੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਹਾਂਜੀ ਛਿੱਗੀ ਯਾਨੀ 3 ਸਾਲ ਦੀ ਉਮਰ ਵਿੱਚ ਛਿੱਗੀ ਤੱਕ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਹਾਂਜੀ ਬਿਲਕੁਲ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ। ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। ਅੱਜ ਮੇਰਾ ਭਰਾ ਭਾਈ ਮੁਰਤਜ਼ਾ ਗੁਲਾਮ ਮੁਰਤਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਕਿਹੜੀ ਕਿਹੜੀ ਨਸਲ ਦੀਆਂ ਝੋਟੀਆਂ ਦੇ ਰਹੇ ਆ, ਕਿੱਥੋਂ ਕਿਹੜੇ ਇਲਾਕੇ ਦੀਆਂ ਨੇ? ਜ਼ਿਆਦਾ ਮਸ਼ਹੂਰ ਤਾਂ ਚੀਚਾ ਬਤਰੀ ਦਾ ਸਾਈ ਵਾਲੀ ਨੇ। ਸਰ ਜੀ ਅਸੀਂ ਨੀਲੀ ਰਾਵੀ ਦੱਸਦੇ, ਇੱਕ ਬੰਦੇ ਨੇ ਦੱਸਿਆ ਵੀ ਤਾਂ ਕੱਲ ਹੀ ਖਾਲੀ ਦੀ ਨੀਲੀ ਰਾਵੀ ਦੱਸ ਰਹੇ ਜੇ, ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਦੱਸੋ, ਇਹਨਾਂ ਕੀ ਇਹ ਨੀਲੀ ਰਾਵੀ ਕੀ ਹੈ? ਹਾਂਜੀ ਬਿਲਕੁਲ ਜੀ। ਹਾਂਜੀ ਮੈਂ ਉਹ ਦੱਸਾਂਗਾ ਅੱਜ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ। ਦੱਸੋ ਵਜ਼ਾਹਤ ਦੇ ਨਾਲ, ਤਾਂ ਕਿ ਜਿਹੜੇ ਇਹ ਸਾਡੀ ਝੋਟੀਆਂ ਨਜ਼ਰ ਮਾਰੋ ਕਿੰਨੀਆਂ ਖੂਬਸੂਰਤ ਨੇ ਹੁਣੇ ਨਾਲ ਹੀ। ਹਾਂਜੀ ਬੇਸ਼ੱਕ ਜੀ ਖੂਬਸੂਰਤ ਹੈਗੀਆਂ ਨੇ ਕਿ ਨਹੀਂ? ਆਪ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੇ ਬੰਦਿਆਂ ਨੂੰ ਵਿਖਾਓ ਜੀ ਖੂਬਸੂਰਤ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਹੈਗੀਆਂ। ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜਾਨਵਰ ਤਾਂ ਸੋਹਣੇ ਨੇ। ਮੈਂ ਹੁਣ ਚਾਹਣਾ ਇੱਕ ਇੱਕ ਜਾਨਵਰ ਕਰ ਦਿਖਾਈ ਜਾਈਏ, ਤੇ ਜੇ ਤੂੰ ਇਸੇ ਤਰੀਕੇ ਭਾਵੇਂ ਬੇਸ਼ੱਕ ਮੂੰਹ ਇੱਕ ਦੋਸਤ ਨੂੰ ਨਾ ਬੁਲਾਓ ਨਾ, ਆਉਰਾ ਹੋ ਯਾਰ, ਤਾਂ ਕਿ ਉਹ ਬੈਕ ਪਿੱਛੇ ਵਿਖਾ ਦਿਆ ਕਰਾਂਗੇ। ਜੇ ਸਰ ਜੀ ਇਹ ਝੋਟੀ ਵੇਖੋ, ਇਧਰ ਮੂੰਹ ਇਧਰ ਮੇਰੇ ਪਾਸ ਕਰੋ, ਇਹ ਵੇਖੋ ਬਿੱਲੀ ਬੋਲੀ ਜੀ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ ਜੀ। ਇਹ ਕਿਹੜੀ ਨਸਲ ਹੈ? ਇਹ ਨੀਲੀ ਰਾਵੀ ਹੈ ਵੀ ਜੀ। ਅੱਛਾ ਜੀ ਸਰ ਜੀ ਵੇਖੋ ਕਿੰਨੀ ਖੂਬਸੂਰਤ ਹੋਣੇ ਨਾਲ ਹੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜੀ। ਇਹ ਕਦੋਂ ਸੂਪ ਪਵੇ ਹੋਰ ਖੂਬਸੂਰਤ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਅੱਛਾ ਇਹ ਜਦੋਂ ਸੂਪ ਪਵੇ ਹੋਰ ਖੂਬਸੂਰਤੀ ਆ ਜਾਂਦੀ, ਖੂਬਸੂਰਤੀ ਵੱਧਦੀ ਜਾਂਦੀ ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜੀ। ਅੱਛਾ ਖੂਬਸੂਰਤੀ ਇੰਨੀ ਵੱਧਦੀ ਜਾਂਦੀ ਜੀ, 1-2-3 ਸੂਏ ਤੇ ਮਹਿਸੂਸ ਇੰਨੀ ਕਰਾਉਂਦੀ। ਮੈਂ ਪਹਿਲਣਾ ਦੂਜਣਾ ਤੀਜਣਾ। ਹਾਂਜੀ ਇਹਨੂੰ ਥੋੜਾ ਪਿੱਛੇ ਕੱਢ ਕੇ ਬਗਾ ਦਿਖਾਓ ਯਾਰ। ਇੱਕ ਜਣਾ ਇੱਧਰ ਆ ਜਾਵੇ ਬਾਈ, ਇਹਨੂੰ ਵਿਖਾਓ ਪਹਿਲੇ। ਬਾਰੋ ਬਾਰ ਆ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਸਾਈਡ ਤੇ ਕਰ ਲਿਆ ਜੇ, ਤਸੱਲੀ ਨਾਲ ਜਾਨਵਰ ਚੈੱਕ ਕਰਾਣੇ ਆ ਜੀ। ਅੱਜ ਸਾਡਾ ਭਰਾ ਸੋਹਣੇ ਜਾਨਵਰ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਜੀ। 2 ਸੂਆਂ ਤੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਮਹਿਸੂਸ। ਚਾਲ ਵਿਖਾਓ ਜੀ, ਚਾਲ ਅੱਗੇ ਟੋਰੋ ਜੀ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜੀ ਇਹ ਜਾਨਵਰ ਚੈੱਕ ਕਰੋ। ਇਹ ਜੀ ਗੱਬਣ ਜੀ, ਇਹ ਦੇਖੋ ਜੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਇਹ ਗੱਬਣ ਹੈ? ਇਹ ਜੀ ਗੱਬਣ। ਕਿੰਨੀ ਦੇਰ ਦੀ ਗੱਬਣ ਹੈ ਜੀ? ਇਹ ਜੀ 2.5 ਮਹੀਨੇ ਦੀ ਗੱਬਣ ਜੀ। 2.5 ਮਹੀਨੇ ਦੀ ਗੱਬਣ। ਤੁਸੀਂ ਡਾਕਟਰ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਚੈੱਕ ਕਰਵਾਇਆ ਕਿ? ਜੀ ਸਰ ਜੀ ਆਪਣਾ ਡਾਕਟਰ ਨਾਲ ਸਾਡਾ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਅੱਛਾ ਅਸੀਂ ਚੈੱਕ ਕਰਵਾ ਕੇ ਜਾਨਵਰ ਲਿਆਈਦਾ, ਆਪਣੀ ਤਸੱਲੀ ਕਰਵਾਈ ਦੀ ਜੀ। ਇਹ ਜੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਨਹੀਂ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ, ਮੈਂ ਤਸੱਲੀ ਨਾਲ ਚੈੱਕ ਕਰਾਵਾਂਗਾ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ। ਆ ਵੇਖੋ ਜੀ ਥਾਣਾ, ਇਹ ਸਾਡੀ ਨਿਸ਼ਾਨ ਚੈੱਕ ਕਰਵਾਇਆ ਜੇ। ਇਹ ਕਿਹੜਾ ਨਿਸ਼ਾਨ ਚੈੱਕ ਕਰਵਾਇਆ ਜੇ? ਇਹ ਕਿਹੜੀ ਬਹੁਤੀ ਚੱਡੇ ਬਾਈ ਹੁੰਦੀ ਨਾ, ਨਿਸ਼ਾਨ ਉਹਨੂੰ ਆਉਂਦਾ ਜੀ। ਇਹ ਕਿਹੜਾ ਨਿਸ਼ਾਨ ਹੈ? ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ ਜੀ, ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। ਅੱਛਾ ਜੀ ਅਗਲੀ ਝੋਟੀ ਜੀ ਅੱਗੇ ਲੈ ਜਾ ਅਸਰ ਭਾਈ। ਅਗਲੀ ਦੂਸਰੀ ਝੋਟੀ ਇਹ ਖੀਰੀ ਹੈ ਜੀ, ਨੀਲੀ ਅਸਲ ਨੀਲੀ ਦੀ ਜੀ। ਇਹਦਾ ਮੂੰਹ ਇਹਨੂੰ ਫੇਰੋ ਜੀ, ਇਹਨੂੰ ਅਸਲ ਨੀਲੀ, ਇਹਨੂੰ ਨੀਲੀ ਬੋਲਿਆ ਜਾਂਦਾ, ਅਸਲ ਨੀਲੀ ਇਹ ਜੀ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਐਂ ਕ੍ਰਾਸ ਕਰੋ, ਇਹਦੇ
ताकि उस तरीके ना रिजल्ट सही आंदा है। इवें रिजल्ट नहीं सही है, थोड़ा जिहा उधर है। ए तो वेखो जी थल्ले लाटू लगे ने, खान नहीं हुन लग लाटू रहा ने। हो थोड़ा ही फिरो, तसल्ली करो जी, एक पैरां तो लाके ने, मुंह ते कैमरा मारो, बंदे वेखण यार, वेखण वाले ये थोड़ा उरा ले आओ हुन। बंदे मुंह विखा देंदे ने, थल्लू नहीं विखाउंदे, चंगे तसल्ली ना विखाओ जानवर। नहीं नहीं तसल्ली करनी है जी, अज मैं तसल्ली करांगा ताकि मेरे हाँ जी खीरी जी। लो जी खीरी झोटी है जी, ये गब्बड़ है? नहीं जी ये दूसरी है। अच्छा जी ये दूसरी है जी। हाँ जी, ते खीरी का की रेट चल रहा है, गब्बड़ का की रेट चल रहा है जी? सारी खिड़ी मतलब दूसरी है ना, दोंदी या चौकी क्रॉस करी नहीं है। झोटी नंबर 3 ओ जी 240 रुपये किलो। ए जी खीरी झोटी जी, मुंह ए मुंह खीरी है जी। चेक कराइए नाल नाल भाई, गुस्सा नहीं करना। हाँ जी बिल्कुल सही हो गया जी, बस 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 खीरी चेक हो गया जी। लो जी खीरी है जी माशाल्लाह। देखो पहला चेहरा चेक करो माशाल्लाह जी। हुन चेक कर, अगे टोरो जी, टोर के तसल्ली नाल चेक कराना जी। हर जानवर ऐं दौरा करना, उधर सूरज भाई इन्होंने ये करांगा मेरे को आके भी अपनी भाई तसल्ली पूरी करन असां फिर अपनी पूरी तसल्ली करी दी है, जानवर लियाउण लगे थल्ले जिथे। लो जी मैं हुन तुहानू थण भी चेक कराना। हाँ जी बिल्कुल हाँ जी बिल्कुल जी सही हो गया जी। लाटू ने जी लाटू। लो जी ए देखो माशाल्लाह जी। हुन अगली झोटी जी, ये गब्बड़ है कि फंडर है? नहीं जी फंडर है जी। फंडर कितनी फंडर ने? ए जी 7 घड़ियां ने, क्रॉस नहीं होईयां, 3 गब्बड़ां ने माशाल्लाह। अच्छा अच्छा ए भी दूसरी आ गई जी। आ देखो जी चेक करो, ए माशाल्लाह साडा सियालकोट माल जा रहा जी। माशाल्लाह जी माशाल्लाह। थोड़ी पर अच्छा अज माशाल्लाह तुसी दुध वाले जानवर खरीदे ने जिन्ना दुध पीता होवे। हां जी बिल्कुल जी बिल्कुल। आ देखो ना माशाल्लाह, ਇਹਨਾਂ ਦੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਪਸ਼ਮ ਚੈੱਕ ਕਰੋ, ਲੂਈ ਚੈੱਕ ਕਰੋ, ਵੇਖੋ हाँ जी बिल्कुल। ਇਹ ਦੁੱਧ ਦੀ ਨਿਸ਼ਾਨੀਆਂ हाँ ਜੀ जी बेशक जी, ਪੂਰੀ ਚੈੱਕ ਕਰੋ ਝੋਟੀ ਜੀ। ਇਹਨਾਂ ਦੇ ਜਰਾ ਇਧਰ ਮੂੰਹ ਦਿਖਾਓ ਇਹਨਾਂ माशाल्लाह जी माशाल्लाह। जानवर चेक करो जी, झोटी नंबर 4 5 जी 5। ਇਹ ਵੇਖੋ ਜੀ, ਇਹਨਾਂ ਸਿੰਘੀਆਂ ਚੈੱਕ ਕਰਾਓ ਜੀ। हाँ जी माशाल्लाह, सिंह भी छोटे छोटे ने, छोटे छोटे सिंह जी। एक झोटी ਦੇ ਸਿੰਘ ਵੱਡੇ ਆਵਣ ਤੇ ਮੈਨੂੰ ਆਖਿਆ ਜੀ ਕਿਉਂ ਆਏ ਨੇ ਜੀ। अच्छा अच्छा माशाल्लाह ਉਹਦੇ ਪੈਣਾ मैं चेक करवाओ जी, अपनी तसल्ली करो, आप बंदे देखण आण के जी। बिल्कुल जी सही हो गया जी। हाँ जी। अगे आप मोटरसाइकिल यार साइड करो मेहरबानी, तो अगे चेक करो जी माशाल्लाह। देखो जी कितनी जवान आ गई माशाल्लाह जी। ओ गब्बड़ सी? नहीं दूसरी मैं गब्बड़ा आप चेक करवावांगे जी, गब्बड़ा कड़ियां दसांगे। अच्छा अच्छा ए भी फंडर है जी। ए जी फंडर, इनकी खूबसूरती देखो माशाल्लाह जी, खूबसूरती। इनके सिंग चेक करो माशाल्लाह, कान किवें छज मालक दी दात ने लाए। बिल्कुल जी बिल्कुल, कान में किड्डे वड्डे वड्डे माशाल्लाह जी माशाल्लाह। छज ने पूरे चेक करो, ये भी खीरी है जी? नहीं जी दोंदी जी। दोंदी है जी। हां जी दोंदी। लो जी अगे थोड़ा अगे डोरा भाई नदीम 4 डाल चेक कराइए माशाल्लाह जी। इन्ना चीज़ां अच्छा कोई जेड़े आने लत्त लंगा ते जानवर टुरदे ने, उनदा की मसला? अड़ जांदी लत्त, उनदा की हिसाब किताब है? हुंदी मसला कोई खुचलिया लंगर हुंदा है, लत्तां डाल लग चलदा जी। अच्छा अच्छा चला के बंदे रखे साडे कोल ने माशाल्लाह, आ भी चेक करने यार, ध्यान कर क्यों अज तां अपनी पूरी तसल्ली करी दी जानवर दी। अच्छा अच्छा क्यों ए खीरी दे मुंह जी, ए मुंह खीरी है? हां जी खीरी, बच्ची कट्टी माशाल्लाह जी। 1.5 साल दी उम्र दे, 1.5 साल ਦੀ ਉਮਰ। हाँ जी। ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਅੰਦਾਜ਼ੇ ਨਾਲ ਕਿੰਨੇ ਦੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ? ਇਹ ਜੀ ਤੋਲੇ ਹੀ ਗੱਲ ਬਣਨੀ ਕਿਨੇ 240 ਰੁਪਏ ਸਾਥ ਹੈ। 240 ਰੁਪਏ माशाल्लाह जी। आप देखो है हाँ जी माशाल्लाह, चाल डाल है माशाल्लाह जी। पूरी कबूतरी झोटी, सिर्फ एक गिट्ठ ਇਹਦਾ ਬੂਥੀ ਵੇਖੋ ਜੀ। ਇਹ ਵੇਖੋ, ਇਹ ਵੇਖੋ बेशक, सिर्फ एक गिट्ठ बूथी ਹੁੰਦੀ, निक्की जी बूथी ਵੇਖੋ जी माशाल्लाह जी। वही सोनी है, हाँ सोनी खूबसूरती है जी। खूबसूरत ਇਹ ਝੋਟੀ। आओ जी माल आ गया जी, छा गया जसलानी मोड़ ਆ वाले ਬੰਦੇ ਜੀ ਆਂਦੇ ਨੇ ਨੀਲੀ, ਦੂਸਰਾ ਨੀਲੀ ਦੀ ਨੀਲੀ ਰਾਵੀ ਝੋਟੀ ਪੂਰੀ ਨੀਲੀ ਦੀ ਏ। हाँ जी ਦਰਿਆਵਾਂ ਪਾਰ ਵੀ ਸੌਦਾ ਕਰਦੇ, ਝੋਟੀ ਮਹਿੰਗੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ, ਕਿਹੜੀ ਬੰਦੇ ਦੀ ਮਿਸਾਲ ਹੈ। अच्छा हाँ जी माशाल्लाह जी माशाल्लाह। ਇਹ ਕਿਹੜੀ ਮੀਣੀ ਹੁੰਦੀ ਨਾ, ਦਰਿਆਵਾਂ ਪਾਰ ਵੀ ਸੌਦਾ ਕਰਦੇ इनके अगली बार जे सिंह ਵੱਡੇ ਹਨ, ਇਹਦੇ ਛੋਟੇ ਨੇ ਜੀ। ਹਾਂਜੀ ਇਹਦੇ ਛੋਟੇ ਨੇ ਬਿਲਕੁਲ ਜੀ। ਇਹਦਾ ਕੀ ਹਿਸਾਬ ਕਿਤਾਬ? ਇਹ ਵੀ ਮੀਨੀ ਹੈ? ਇਹ ਵੀ ਮੀਣੀ ਹੈ ਜੀ ਪੂਰੀ ਆ ਮੀਣੀ। चेक करो जी माशाल्लाह, सोनी झोटी। थोड़ा गेंद डोरिया जी, टोर के दिखाओ, टोर के दिखाओ जी, टोर के। आ चेक करो जी माशाल्लाह माशाल्लाह। बड़े बंदे शौक न रखते माशाल्लाह जी माशाल्लाह। याद करनगे इंशाल्लाह शैयां ने। खोयो जी चेक कराइए तसल्ली। आ जी लाटू, एन जी लाटू थाने लाटू अपनी पूरी माशाल्लाह जी, बड़ी तसल्ली दे नाल तुसां सारे जानवर माशाल्लाह चेक करवा के हाँ जी, अपनी मर्जी दे चेक करके लईदे ने, पूरी तसल्ली करी दी है। मैं फिर अगे भरावांगे आखांगा भरा रही इत्थे आके चेक करन अपने जानवर। 240 भी है जी जेड़ी गब्बन झोटी ना होवे। हां जी बिल्कुल, उनदा रेट है। अगर मुकदरा निकला तो वखरी गल है। हां जी बिल्कुल जी। और ਤੁਹਾਨੂੰ ਪਿੱਛੇ ਆਪਾਂ ਮਲਤਾਨ ਵਾਲੀ ਝੋਟੀ ਬਣਾਈ ਸੀ ਨਾ ਵੀਡੀਓ ਜੀ ਜੀ, ਉਹਨਾਂ ਫੋਨ ਕਰਕੇ ਦੱਸਿਆ 4 ਵਿੱਚੋਂ ਗੰਮਾਂ ਨਿਕਲੀਆਂ ਨੇ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਤੇ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਉਹਨਾਂ 40 ਦੇ ਬਿਆਨਾ ਹੋਰ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੈ। 40 ਝੋਟੀਆਂ ਦਾ? 40 ਝੋਟੀਆਂ ਦਾ, ਉਹ 40 ਝੋਟੀਆਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਦੇਣੀਆਂ ਨੇ ਆਪਾਂ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਲੈ ਦਿਓ ਜੀ ਗੱਬਣਾ ਝੋਟੀਆਂ ਕਿਹੜੀਆਂ ਨੇ? अच्छा जी ए झोटा चेक करो जी माशाल्लाह
ਨਾਲ ਝੋਟਾ ਵੀ ਦਿੰਦੇ ਨੇ ਜੀ। ਇਹ ਵੇਖੋ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਸੋਹਣਾ। ਆ ਵੇਖੋ ਜੀ माशाल्लाह। तबीयत खुश होई कि नहीं अपनी दसो होई जी होई है बेशक जी। जानवर वेखे तबीयत खुश ना आवे तो मजा तो ना आया गल दा। एक्टिव है जी वेखो जी तेज है पूरा कुड़ी है नीली दा छोटा नीली दा बिल्कुल जी बिल्कुल। अखां भी कालियां जी अखां भी कालियां बेशक जी ठीक हो गया भाईजान। अच्छा गब्बन झोटी दा की रेट चल रहा है? गब्बन झोटी है सर जी चल रहा है 350 रुपये किलो। 350 रुपये किलो? हाँ जी 350 रुपये किलो ते 240 रुपये कट्टा 210 रुपये जी। ये जो 240 रुपये दस्या तुसीं हाँ जी ये मुकदरा निकल आए? हाँ जी उन्हें निकल मुकदरा असीं पास नहीं करवाइयां असां लईयां ने नहीं क्रॉस होने वाली मतलब नहीं कि क्रॉस हुई असीं उंज ही लईयां ने हथ डॉक्टर को चेक नहीं करते फिर छोटा भाई मेरा डॉक्टर है। अच्छा अच्छा माशाल्लाह जी सारा डॉक्टर भाई अपना भरा है मेरा छोटा हर तरफों डॉक्टर है। असां फिर उन्होंने भी नहीं कहा भाई जी हथ ना पा। अच्छा अच्छा हथ दा नहीं पाना ते लईयां इंज ने ते इंशाल्लाह देवांगे भी इंज ही। नहीं ਤੁਹਾਡੀ ਗਾरंटी 2 दिन दी? ਸਾਡੀ 2 दिन ਦੀ ਗਾरंटी ਜੀ। नहीं एक मिसाल है जी मुर्तजा भाई मैं गल थोड़ी कट रहा हाँ जी। अगर खुदा न खासा 2 दिन विच जो मालक नहीं चेक करते हाँ जी एक बंदा हुंदा चल यार थोड़े तमाद लै जांदा उस तो बाद वो चेक करवाते हैं या आया कि 2 दिन के अंदर ही अंदर चेक करनियां ने? नहीं नहीं बेहतर तरीका तो यही सर जी भी 2 दिन के अंदर चेक कर लो ये अल्लाह ना करे एक वादा कट्टा हो जाए अभी तो बिल्कुल गारंटर ना लैके आए ना गबना करके वो आधा डॉक्टर ना लई है। हाँ जी डॉक्टर लै बड़ी चंगी गल है। ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਇਤਰਾਜ਼? ਕੋਈ ਇਤਰਾਜ਼ ਨਹੀਂ 100 ਨਹੀਂ ਬਾਜ਼ ਦਫਾ ਹੁੰਦਾ ਕਿ ਤੁਹਾਡੇ ਜਿਹੜੇ ਸ਼ਕੋ ਸ਼ੁਬਹਾਤ ਹੁੰਦੇ ਨੇ ਕਿ ਲੈ ਵੀ ਆधा ਡਾਕਟਰ ਲਾਏ ਨੇ ਕਿਉਂ ਇਹਨਾਂ ਜ਼ਿਆਦਤੀ ਕੀਤੀ ਅਸੀਂ ਉੱਥੋਂ ਚੈੱਕ ਕਰਾਇਆ ਜੀ ਕੱਲ ਕਿਉਂਕਿ ਬਾਤ ਤੇ ਨਾਰਾਜ਼ਗੀ ਨਾਲੋਂ ਬਿਹਤਰ ਹੈ ਕਿ ਉਹ ਤਸੱਲੀ ਕਰਨ। ਸਰ ਜੀ 1 ਲੱਖ ਰੁਪਇਆ ਅਸੀਂ ਜੁਰਮਾਨਾ ਇਸੇ ਵਾਸਤੇ ਰੱਖਿਆ ਸਾਡੀ ਗੱਲ 'ਚ ਫਰਕ ਨਾ ਆਵੇ। ਬੇਸ਼ੱਕ ਜੀ ਜੇ ਅਗਰ ਸਾਡੇ ਕੋਲ ਅਸੀਂ ਫਰਕ ਪਾਵਾਂਗੇ ਤਾਂ ਅਸੀਂ ਲੱਖ ਰੁਪਏ ਕਿੱਥੋਂ ਨਿੱਕੇ ਨਿੱਕੇ ਬੱਚੇ ਨੇ ਸਾਡੇ ਮਜ਼ਦੂਰ ਆਦਮੀ ਅਸੀਂ ਜੀ। ਜੀ ਜੀ ਬੇਸ਼ੱਕ ਜੀ ਬੇਸ਼ੱਕ ਜੀ ਸਰ ਜੀ ਅਸੀਂ ਲੱਖ ਰੁਪਏ ਇਸ ਵਜ੍ਹਾ ਜੁਰਮਾਨਾ ਰੱਖਿਆ ਵੀ ਸਾਡੀ ਗੱਲ 'ਚ ਫਰਕ ਨਾ ਆਵੇ। ਅਸੀਂ ਲੱਖ ਰੁਪਏ ਕਿਉਂ ਦਈਏ ਜੇ ਫਰਕ ਗੱਲ 'ਚ ਫਰਕ ਪਾਵਾਂਗੇ ਤਾਂ ਲੱਖ ਰੁਪਏ ਜੁਰਮਾਨਾ ਦੇਵਾਂਗੇ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜੀ ਠੀਕ ਗੱਲ ਤੇ ਔਰ ਮੈਂ ਭਾਈ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਹੜੇ ਕਾਲਾਂ ਅੱਲਾ ਦੁਕਾਨ ਬਾਹਰ ਤੇ ਮੁਲਕ ਤੇ ਕਾਲਾਂ ਆਉਂਦੀਆਂ ਨੇ ਨਾ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਹਿਲੇ ਦੱਸਦਾ ਭਾਈ ਜੀ ਅਗਰ ਮਿਹਰਬਾਨੀ ਸਾਡੇ ਤੇ ਕਰਨੀ ਜੇ ਨਾ ਆਪਣਾ ਡਾਕਟਰ ਨਾਲ ਲੈ ਕੇ बेशक जी बात जो साडा इत्थे कोई डॉक्टर उन्होंने डॉक्टर ने आन के बांह पा लेनी ने चेक कर लेनी है तो साडी तो माशाल्लाह अज ही गारंटी खत्म हो गई। जी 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 सर जी साडी तो अज ही गारंटी खत्म हो गई। बेहतरीन तरीका यही है भी भाई इन्होंने मैं बार बार यही गल करांगा भी अपना डॉक्टर नाल लैके आओ। अच्छा गब्बन झोटी रखी है अल्लाह शुक्र जी एडवांस कितना है भी जरा दस जी गब्बन झोटी का 5000 रुपया एडवांस है जी 5000 एडवांस है। हाँ जी ਉਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਫੰਡ ठीक ਦਾ 1000 ਰੁਪਏ ठीक हाँ जी 1000 रुपये ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਗੇ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪਤਾ ਜੀ 1000 रुपये ਲੈਣ ਡਿਆ ਔਰ ਫਿਰ ਅੱਲਾ 1000 रुपये ਬਿਆਨਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਜੀ ਸਿਰਫ ਆਪਣਾ ਮਾਲ ਸਮਝ ਕੇ ਲਿਆਈਦਾ ਔਰ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਆਪਣਾ ਸਮਝ ਕੇ ਲਿਆਈਦਾ ਤਾਂ ਆਉਂਦਿਆਂ ਬੰਦਿਆਂ ਨੂੰ ਪਸੰਦ ਜਾਨਵਰ ਆਉਂਦੇ ਨੇ ਮਾੜਾ ਜਾਨਵਰ ਅਸੀਂ ਲਿਆਉਂਦੇ ਹੀ ਨਹੀਂ ਨਾ ਲਿਆਉਣਾ ਜੀ। ਜੇ ਪਸੰਦ ਨਾ ਆਵੇ ਤੇ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਕੀ ਕਰੋਗੇ? ਭਾਈ ਜੀ ਉਹਦਾ ਉਹ ਛੱਡ ਜਾਵੇ ਇੱਕ ਛੱਡ ਜਾਵੇ 2 ਨਹੀਂ ਫਾਉਂਦੇ 2 ਛੱਡ ਜਾਵੇ ਤੁਹਾਡੇ ਮੱਥੇ ਦੇ ਕੇ ਗੁੱਸਾ ਨਾ ਆ ਜਾਵੇ? ਨਹੀਂ ਗੁੱਸਾ ਆਉਂਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਜੀ ਨਹੀਂ ਲਿਆ ਜੇ ਨਾ ਜੀ ਗੁੱਸਾ ਨਹੀਂ ਦਫਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਨਾ ਕੋਈ ਤਰੋੜੀ ਆ ਜਾਂਦੀ ਹੈ ਨਾ ਫਿਰ ਬੰਦਾ ਇੱਥੇ ਆਵੇ ਉਹ ਨਾਰਾਜ਼ ਹੋ ਤੇ ਜਾਵੇ ਤਾਂ ਮੇਰੇ ਦਿਲ ਨੂੰ ਖਿੱਚ ਪੈ ਜਾਂਦੀ। ਵੇਖੋ ਸਰ ਜੀ ਅਗਰ ਅਸੀਂ ਕਿਸੇ ਨਾਰਾਜ਼ ਕਰਾਂਗੇ ਨਾ ਜੀ ਜੀ ਤੇ ਭਾਈ ਜੀ ਸਾਡੇ 2 3 4 ਗਾਹਕ ਹੋਰ ਹੀ ਉਹ ਗਵਾਵੇਗਾ ਬਣਾਵੇਗਾ ਨਹੀਂ ਜਾ ਕੇ। ਬਿਲਕੁਲ ਗੱਲ ਹੈ ਭਾਈ ਮੁਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਗਵਾਵੋਗੇ ਉਹ ਤੁਹਾਡੀ ਇੰਨੀ ਮਸ਼ਹੂਰੀ ਹੋਣੀ ਹੈ ਹੱਦ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ। ਬਿਹਤਰ ਤਰੀਕਾ ਇਹ ਕਿ ਪਿਆਰ ਮੁਹੱਬਤ ਨਾਲ ਆਏ ਜਾਨਵਰ ਪਸੰਦ ਨਹੀਂ ਆਏ ਉਹਨੂੰ ਖਾਣਾ ਖਿਲਾ ਕੇ ਟੁਰੋ। ਬਿਲकुल ਖਾਣਾ ਆਪਣੇ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਉਹ। ਹਾਂਜੀ ਬਿਲकुल ਉਹਨਾਂ ਇਹ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰਾਂਗੇ ਸਾਡੇ ਖਾਣਾ ਖਾਵੇ ਜਾਨਵਰ ਲਵੇ ਨਾ ਲਵੇ ਉਹ ਗੋਰੀ ਮਸਲਾ ਨਾ ਖਾਣਾ ਖਵਾਓਗੇ ਤੁਹਾਨੂੰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਤਾਰੀਫਾਂ ਕਰਕੇ ਜਾਣਗੇ। ਹਾਂਜੀ ਬਿਲकुल ਜੀ ਜਿਵੇਂ ਇੱਕ ਦਫਾ ਪਿੱਛੇ ਵੀ ਹੋਇਆ ਬੰਦੇ ਖਾਣਾ ਖਾ ਕੇ ਗਏ ਨੇ ਉਹ ਬਾਅਦ ਤੇ ਉਹ ਬੰਦਿਆਂ ਮੇਰੇ ਨਾਲ ਰابطਾ ਕੀਤਾ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਉਹਨਾਂ ਮਾਈ ਜੀ ਸਾਹਿਬ ਮਦਰ ਚਾਹਣੇ ਆ ਤੇ ਅਸੀਂ ਪਸੰਦ ਝੋਟੀਆਂ ਨੰਬਰ ਕੋਈ ਮਸਲਾ ਬਣ ਗਿਆ ਚਲੇ ਗਏ ਯਾਰ ਕੋਈ ਉਹਦੀ ਅਸਾਂ ਕੋਈ ਟੈਨਸ਼ਨ ਲਈ। ਜੀ ਜੀ ਅਸਲ ਗੱਲ ਪੇ ਇਹ ਵੀ ਗੱਲ ਦਾਣੇ ਪਾਣੀ ਦੀ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਬਿਲकुल ਜੀ ਅਗਰ ਕਿਸੇ ਲਈ ਦਾਣਾ ਪਾਣੀ ਆ ਭਾਈ ਨੇ ਲਿਖਿਆ ਨਾ ਦੇ ਨਾ ਇਹਨਾਂ ਲਈ ਜਾਣੀ ਯਾਰ ਮੈਂ ਕਦੀ ਵੀ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਜਾਨਵਰ ਹੁਣ ਆ ਪਿੱਛੇ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਵਿਖਾਈ ਸੀ ਮੇਰੀ ਇਹ ਝੋਟੀ ਜਰਾ ਮਿਣੀ ਕੱਢ ਕੇ ਦੁਬਾਰਾ ਫਿਰ ਅੱਜ ਵਿਖਾ ਦਿਓ ਕੋਈ ਰੌਲਾ ਨਹੀਂ ਟੈਨਸ਼ਨ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਅੱਛਾ ਇਹ ਝੋਟੀ ਇਹ ਮਿਣੀ ਪਿਛਲੇ ਵਾਰ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀਡੀਓ ਵਿਖਾਈ ਸੀ ਮਿਣੀ ਮੱਝ ਇੱਕ ਸੂਆ ਸੂਈ ਹੋਈ। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਤੇ ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਪਸੰਦ ਨਹੀਂ ਆਈ ਸੀ? ਪਸੰਦ ਨਹੀਂ ਆਈ ਇਹ ਦਿੱਤੀ ਹੈ ਜੀ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਪੂਰੀ ਲੈਣੀ ਸੀ ਇੱਕ ਗੱਭਣੀ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਹੁਣ ਉਹ ਭਾਈ ਯਾਰੀ ਕਹਿਣ ਦੇ ਮਗਰੂ ਮਨਕਾਲ ਇੱਕ ਆਈ ਉਹਨੇ ਕਿ ਭਾਈ ਮੈਂ ਤੁਸੀਂ ਜੋ ਕਿੰਨੇ ਦੀ ਬਣਦੀ ਛੱਡੋ ਪਰ 2 ਲੱਖ ਰੁਪਈਆ ਮੇਰੇ ਕੋਲ ਲਵੋ। ਉਹ ਲਾਂਤੀ ਬੰਦਾ ਜਿਹੜਾ ਝੂਠ ਮਾਰੇ ਜੀ ਗੱਲ ਹਕੀਕਤ ਜੇ ਅਗਰ ਨਹੀਂ ਬੰਦਾ ਮੇਰੇ ਮੋਬਾਈਲ ਰਿਕਾਰਡ ਮੌਜੂਦ ਹੈ ਉਸ ਬੰਦੇ ਦਾ
ਉਹਨੇ ਕਿਹਾ 2 ਲੱਖ ਰੁਪਏ ਮੇਰੇ ਕੋਲ ਹੋਤਾ ਮੈਂ ਮੈਨੂੰ ਦੇ ਦਿਓ ਝੋਟੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਜੀ ਕਿੰਨੇ ਦੀ ਬਣੇਗੀ ਉਹਦੀ ਏ ਮੈਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਜ਼ੁਬਾਨ ਕੀਤੀ ਹੈ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਜੀ ਨਹੀਂ ਸਿਰਫ ਜ਼ੁਬਾਨ ਸਿਰ ਤੇ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਹੀ ਦੇਣੀ ਭਾਵੇਂ ਲੱਖ ਦੀ ਬਣਦੀ ਹੈ 1.5 ਦੀ ਬਣਦੀ कितने ਦੀ ਬਣਦੀ ਉਹਦੀ ठीक है सर बहुत मेहरबानी वीडियो लंबी हो रही है तो लिहाजा मैं आपसे इजाज़त चाहूँगा अगर आपको हमारी वीडियो अच्छी लगे तो लाइक करें कमेंट्स करें इसमें क्या ग्रोथ बढ़ जाता है चोटियाँ कट्टे कटियाँ और साथ साथ बछड़े भी ये भाई सेल कर रहे हैं वज़न के हिसाब से ये सेल करते हैं अंदाजे के हिसाब नहीं सेल करते तो आएँ और माशाल्लाह खूबसूरत गब्बन जोटियाँ फंडर जोटियाँ जानवर गाय भैंस जो भी आप लेना चाहते हैं इधर से आपको मिलेगी इंशाल्लाह जी जो नज़र आन डे यही नज़र आएगा इंशाल्लाह जी इंशाल्लाह तो बंदे जाते ना तब्दीली होती है इधर तब्दीली नज़र नहीं आएगी जानवर देखणगे वो ही नज़र आएगा इंशाल्लाह ठीक हो गया वीडियो तो भी इत्थे भी वो ही है इंशाल्लाह थैंक यू जी नेक्स्ट वीडियो तक इंतज़ार कीजिएगा अपने तो अगर आपको हमारी वीडियो अच्छी लगे वीडियो को लाइक करें शेयर करें मिलते हैं इस तरह के एक और नई वीडियो में तब तक के लिए इजाज़त दीजिए अपने मेज़बान मुसैयब खां को अल्लाह हाफ़िज़।